ओम नमो संत समाजाय नमः। ओम नमो संत समाजाय नमः। तुम नमो नहीं कहो, तुम स्वाहा बोलो। तुम नमो नहीं कहो, तुम स्वाहा बोलो। अरे प्रभु, हमने तुमसे का कही थी, जैसो हम कहें वैसो करो। अरे प्रभु, हमने तुमसे कैसो कही थी, जैसो हम कहें वैसो करो। आहा, मकान तो कंप्लीट हो गओ। अब ई बात पे कथा होना चाहिए, अच्छी धुआंधार हो जाए कथा। चलो भीतर कौन लो। ओ हल्की बहू, ओ बड़ी बहू। देखो भाई, चुरियाँ फूट गई, चुरियाँ तक नहीं ले आओ तुम। अब देख ले आ, तुम कैसी बातें कहन लगत रामदिये, एक तुमई तो हो मोर सहारो, ए समझती नहीं है रामदिये तुम तो बिल्कुल। जब ले आओ, जब जे तीन, अबे तो तीन ही तीन बची, जब ये एक ना बचे, जब ले आओ नहीं। तब ले आ, देखियो मलाए जाने तो है हमें, ए ले आए, ए जाए कई, अब देखिए अब तो कुल दिन नहीं हो गए हैं, सो अब जैसे दद्दा कत्तो, तो हमें पोता चाने, सो जैसे अपन तज्जा ही ना कहन लगबे। मोरी चान है, तुम्हारे जे गुने के चुरियाँ तक नहीं ले दे, कल के लाने वो हो जैसे उखाउं ना चड्डी तक लो ना जरूर। मैं सब हो जात है, सब हो जात। तो उसे कह दो ना अपने हल्के भैया से, वे कर लें तैयारी, हमें नहीं करने आ रहे। देख तो रामदिये, अपना तो पहले ब्याह भओ, तू समझत है नहीं है तो। तो इमें का पर रहा, ब्याह पहला भओ होए चाहे बाद में भओ होए। अबई ऊ झद्द मांदे सुफे दद्दा काने के बिटकुले तो को काय होने, इतने तो बड़ो है तो, तू तो हल्को है। सो कह लेन दो, हमें कछु फर्क नहीं पड़ा। पड़ा तो नहीं है फर्क है। तो नहीं पर सो मोय तो पड़त फर्क रामदिये। तुम्हें काहे को फर्क है? तुम्हें हल्के भैया की हो जाए, सो समझ लो हमें ही रे, सो खिलाओ तो है बस। ए, कैसे हमारी रे या? हाँ, ससुर, जौन पे हमारी छाप ना लगी हुई है, वो हम कैसे कहने के जो हम आवा? समझत नहीं है, ए, समझत नहीं है। तो मैं तो समझत हूँ, लेकिन हमें अब बच्चे चाहने नहीं है, सीधी बात है। तुमसे कह रहे हैं हमें चाहने हैं, तो तुम कह रहे हो नहीं चाहने, सो हमें नहीं चाहने, ठीक है? ये सोई करने तू, ये ओ बड़ी बहू। ए, दद्दा बुला रहा। ई दद्दा की माँ कछु नहीं कह पाओ, ना तो बैठ पाओ, ना कछु काम कह पाओ। बड़ी बहू हाँ खा लेबे गोए के, बड़ी बहू। हाँ, हाँ, चल तो फिर, चल। तो फिर। कुछ हाँ कह लगो ए दद्दा। एक आध दूसरो ही ब्याह करवा दे तो जा तो रामदी छाप लगाउन नहीं देत है। कम से कम दूसरी तो लगाउन दे छाप। मैं 1 घंटा से लगो चिल्लावे सो बिटकले एक नोन सुना है। का कर रही बैठी बैठी? धूप में बैठी हूँ मैं। धूप में कहाँ बैठी? तपबे और कहाँ है? तपबे बैठी। जा कह रहे, हमें हमारे मायके करे आओ और तुम भी घूमे आज जो। ऐसे कैसे मायके कया? गए? उनने तो कई मायके कया। अब हम कितने दिनों से तो गए नहीं हैं। होता तो खसम हुई है, जो इतनी ठंड में ते मायके भगत जाई। कैसे बोल रहे हो, तो कौन हुई है? तो पतो है क्या, पर रजाई लो तो काम नहीं कर रही। उनने कई मायके जाने मायके। हुइयाँ कौन है उते? उते कौन हुइयाँ है? कैसी सखिया करता हो फालतू की? तो पतो नहीं है क्या, पर रजाई लो काम नहीं कर रही, उते ते किते जे, किलो जे? हमारे घर कौन रजाई की कमी है? इते तो है रजाई की कमी। ओ हल्की बहू। उनने तो कई रजाई की कमी। बब्बा बुला रहे हैं। मैं कैसे तपूं फिर? अब भाग जा, बहू, बहू का चिल्ला रहा है, कानो चिल्ला रही। 1 घंटा से लगे, 1 घंटा से चिल्ला रहे, तो का हुआ तुम्हारे पे? काय के लाने चिल्ला रही, पिसी डरी थी सुबह। और लड़का कौन है? हाँ, फिर हत्या मोर नहीं है, पतो मैं का बताऊं। पतो नहीं है। अजय तो चले आओ, जे कोआ। अच्छा तुम जे गाँव के या कहा दद्दा। हाँ दद्दा, नहाइए, नहाइए। हाँ। देख ले, देख ले, बास सी, नहाइए ससुरी के, नहाइए बिटकले। मुँह तो ढाक ले दद्दा, वो जेठे तो ना कछु। 1 घंटा होगा ससुर, चिल्ला चिल्ला, कछु समझ में नहीं आवत का? तो चिल्लाए तो हमारे का? नहा, नहा। ओके दद्दा, ओके हल्ला तो। जा कही सुनो, अब घर होगा कंप्लीट। मैं बॉय से देख भी गौ तो भाई। अच्छा, अच्छा। ए सो दद्दा है। अब सुनो। हाँ। मैं ई के लाने आया, आओ, यही हाँ चिल्लाता तू। ससुर हाँ सुन नहीं सकत। हाँ। हाँ। अब अच्छी कथा हो जान तो कथा। अच्छा, अच्छा, कथा होने। हाँ, मैं हाँ, नंतर मैंने एक लत आवत आवे। हाँ, सो का होने दद्दा? तनक पंडित जी लो चले जाओ। अच्छा, पंडित जी लो खवासा बुला ले आओ। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। सो जावत हो दद्दा। एकलो ते चलो जाओ। हाँ। किसी बात के लाने का तुम इतनो गरो फर रहा, बूढ़े वैसे हो जाए, बैठ जाए गरो सो फिर। उन्हें बैठत, सुनत नहीं है, सुनत नहीं है एकदम की। अरे बैठ जा ना, बैठ जा ना, गरो बैठ जा दद्दा। ऐसा होइए तन तन। अरे दद्दा, समझ में आ जा तो समझ में। मैंने जाई तो कही कि हम पिसी डारे थे, सो हाथ फेरवे गए थे, अब इनको नहीं पता तुम कहाँ पहुँचे? मैं तो दद्दा ऐसे हालो फूलो में पहुँच जात कहूँ कैसो। तो काहे के लाने पहुँच जात हो तुम? ता तो सन में। दद्दा, तुम टेरते ना तो हम आज मायके चले ही जाते। ले। अब ले, मायके यहाँ होल होलवानी, इते घर को नहीं देखने का। अगर दद्दा, ये मायके पहुँचा देना ते, हम तुम्हें बहुत, मतलब, कछु। अबे नहीं, जा, जाके सुनो। ओए हल्के की तय रही नहीं दद्दा। हाँ, हाँ। बता दी जानता दद्दा। जा, जा बैठ के ले, चल। हाँ, हाँ, जा। जा। चल जा। जा। ते टेर ले, खवासा टेर के ले आई। बुला ले आइए। चलो ये जा। और पंडित जी से कह दिए मैं यहाँ। जा, उड़। जा कही, जा ना, ना कह कतै, कतै नंता मैंने ससुर नौ से एक लात दई ना भाई। वो राजा पर चलो गा, ते बड़ा जा चलो जा। अच्छा, ऐसो हुआ। हाँ। तो जैसा मैं कहा, हमें तो बड़ो लायक नहीं। अब जैसा हल्को लायक तो है। अच्छा। तो तुम्हें डब्बा में बंद कहें दी। अब जा रहा है तो फिर जा रहा है। जाओ ना। जा रहा है तो जा रहा है। अब तो मैं जा रही, पीसी डरी। चलो काम धंधा देख लो जल्दी जल्दी, ठीक है? हम भी घर को काम धंधा देख लें। हाँ, हाँ, औलाद करो, औलाद करो जल्दी। तैयारी लगाओ फटाफट। और जाए कही, जैसे ही बे आ जा तो पूरी तैयारी मिलना चाहिए, बता रहा हमने, नंता मैं घुस के रह जाओ। हाँ। हाँ, जाओ तो जाओ। मैं तो कछु बुढ़ा जाऊँ, कितना मुँह चला। ये तो कौन गए हैं खाने? बाजू। ओ बाजू। बाजू, बाजू। जा कही। हैं? मोए ते कथा बचने हैं। अच्छा, अच्छा, बचने हैं, तो मोर का करने हैं? न्योता दे दीजिए। अच्छा, बुलग्गा देने। हाउ ले सो, चलो। चलो, चलो। चलो, चलो। तो जा कही के पूरे गाँव में लगने का कि घर परिवार में? जो दद्दा बता, चल तो तैं। हाउ, हाउ ले हमें कहा लेने हैं। दक्षिणा कह दे तो जा हमारी। अब ना छू लीजिए। हैं? तो बता ना, खा दे। अब छिए ना तो दक्षिणा ना मिले। हाँ। दम हो तो छी के मत आ। हाउ ले चल तो नहीं खियो का। हाँ तो। चल। पतो नहीं है बेट के लिए कुआं चले गए, लो नहीं हो आप। कोड़ा कोड़ा खा ले पहले, कोड़ा कोड़ा। राम राम पहुंचा दद्दा, राम राम। आगा खवाजू। हाँ जू। जा के रे? हाँ। चलो औलाद खाओ। औलाद का कर ले, मोय तो पहले जो बताओ कि बुलग्गा कितना कितना देने? वो बताओ ले, पहले हमारी तो सुन लो। हाँ, तुम्हारी सुने ले। जना हवन कुंडी बनाओ। हवन कुंडी लो। जल्दी बनाओ तो जल्दी। तुम है काऊ? दादा हम जावा है। 2 मिनट को वहाँ के बीच उतर है रे। उतार के। जल्दी हो जा, बन जा। साजी गुम्मा लगाओ, खवाजू साजी। अरे तुम ऊकी टेंशन ना लो, साजे बुराई में ना बिताओ तुम। हाँ, अच्छो ही काम हो रहा। हाँ, सब। हाँ। जा कही होए? जा के सुनो। दक्षिणा कितनी मिले? दक्षिणा मिली जा। तो कब कमी रंदा ही कमी ना। काहे के पूछ रही है? हैं? मतलब बाद में ढेका ढा होवे का बड़ो लायका दे, के हलको लायका दे। खलीता, खलीता भोज है, खलीता तो। तो दक्षिणा की बात तो नहीं कर रहा हूँ। हैं? दक्षिणा की बात कर रहे हैं। वो का लेने ते तक क्या हो जल्दी जा। अरे मोय चाय को खा ला उन्हें दक्षिणा की बात। बस के चाय कोई खा ला सो खाएगा ते। अरे। जाने के मोय चाय खाए बड़ा गदन जा सूखा के छुड़न जाए। चल वहाँ। भागे जैसे। अब बताओ ना दादा कितना कितना देना बुलग्गा? जा कही सुनो। हैं? बुलग्गा ऐसो लगना हम। अरे ऐसा आप बता लो। जा कही। हैं? तुम्हें कद जाने गाँव में उनसे। हाँ जी, मैं केबो को केबो हो जाए, हाँ। ओ को आवे ना। हम तो पहला जाना तुम्हें। अरे यहाँ जो कछु नहीं। हैं? आजकल तनक पटी हुई पटी। हाँ, हाँ, जो तो है, हाँ। तो को के ते नहीं अपन जाना, अपन हाँ। कद जाने। कद जाने जो आ सो भलो, हाँ। ना आ सो भलो। तो फिर एक काम करो। अपन नहीं होनी चाहिए। हाँ, सही बात। एक काम करो तुम तो, उन्हें पंडित जी हो बुलाओ, हमें कहा है कि तनक जी नहीं आती है, जी पप्पू हैं, हाँ। उनकी कथा है, हाँ। उगा पे सो तक खुद जाने हैं, सो बुलग्गा लगा के, और आउत हमें। बुलग्गा लगा देते, कद जाने लम्बा दवा के ते, हवन हो रहा है। हवन? हो, हवन हो। अच्छा, अच्छा। कथा, कथा हाँ, हाँ। हवन। कथा को हवन को संगे कह दें, ठीक है? हाँ, संगे कह दें। हाँ, हाँ। ठीक है। जा कितने बा है? भाई, मंगवाओ, सब। हाँ, तुम लोग मंगवा लो, जो हमें कॉल है ना। सब मिले थे, मतलब, जाओ, हाँ, जल्दी कह बोला। हाँ, हाँ। हाँ, तो। ससुर का चखलस मचाओ तो, आई मां से ससुर कोई पहन ले भाई। जा जल्दी, आ गए। हाँ, हाँ। हाँ, तो। अरे, को है घर, लंबा दौड़ के ते हवन को है, कथा को बुला है, सब जने आ जाओ। अरे, को है भौजी, जा कह के, लंबा दौड़ के ते हवन को, कथा को बुला है, जल्दी आ जाओ। अब लिखवा दो चार घर और एक सुखा तो खड़े जा। अभी तो ठहरा बाबा जी से मौके दे में, ओए, बस फिर क्या हो गया? ए, को है घर? और जाके लंबा दौड़ के तो बुला है, हवन को है, कथा को। सब जने आ जाओ। ए, कन्या हो तो बेलवती आ जाओ। ए, कौन हमारा लगने लगे उनको, और ना लगे। पूरा घर आ जाओ, पूरा घर। चूल से है, चूल से। क्या वो भूल गए हम ससुर। अब दो चार घर वाले गए, को कह देते, वो पसंद। ए, राम राम, पहुंचा भाई हो। ए, जाके लंबा दौड़ के ते कथा को बुला गए। वो गए, जो जितनी कन्या हो, सो बेचनी है जो। रिश्तेदार आया। अरे, लो आवतिया, लो आवतिया, बड़ा नौनो है, पुण्य को काम है। सुनत तो नहीं है, नहीं सुनत। पूरे जने आ जाओ तुम तो। और इतने वो कह दे, मैं कहूँ। आइयो पंडित जी, आइयो राम जी ले, आइयो। अरे पुलक गए लंबा दौड़ के ते कथा बचबे को। हाँ। लेकर तो चल। ये और राम जी को कर। पुलक गए कथा बचबे को पंडित जी, लंबा दौड़ के ते। ये कौन है जो हमें यहाँ पुलक गए? ए, पंडित जी, वाह जी, पंडित जी। तो बता दई, हमनी के खबर न रहबे। अच्छा। का पता इनकी मतलब लंगोटी के घोई निभग जाए खबर। अरे भैया, हम कथा ही बाँचबे जाए, मुई हम लग देन लगो ते। असो मैंने खुद बोला लगा डालो, चलो जल्दी लो। खवास नहीं दे। हाँ। अच्छा, चलो। उनको मोड़ा दे उनको। हाँ, हैं? बलदुआ के। क्या इलाको? हाँ, हाँ, बलदुआ के। अबे हमारे चाचा है, हाँ, अच्छा, हाँ। चाचा है। हाँ, हाँ। अका नए लड़का तो है, कौन ज्यादा चीन्हत है? हाँ, हाँ, हाँ। चलो चल तो। राम जी, चलो जल्दी जल्दी चलो, औलाद कर लो। औलाद, कहो राम जी रे, औलाद, कहो। जित्तो बने उतनी तो लेंगे, एक घोड़े से लंगड़ा हो मैं। चलो, मैं पाँव तो पाँच चला था। पाँव पैरों को घोड़ा से दो जादू। हाँ, उन पर ही होने इतने से ज्यादा औलाद। ये ऐसा। चलो जल्दी जल्दी चलो। कथा होने कथा। हाँ। के पास सुदामा जी भाई निकला हो। नाप नाप के। जमीन नाप रहा था मोई। तुम्हें कथा कहोने के नहीं कहोने बेटा? कहोने है। आओ, आओ, राधे, राधे, राधे। आओ, चलो, चलो, चलो। आओ। तुम इधर चलो, हम आओ। तुम इधर चलो, खबर से तरह हम बात है, ठीक है? आओ। लोटा डब्बा लेके ना निकाल दियो कहूँ, हाँ। अरे तुम जाओ वहाँ, तुम्हारी जाए तो है आदत यार, तुम्हें कथा कहोने के नहीं? आओ। आओ। जल्दी आइयो। जल्दी आइयो सब। अरे दद्दा से कह दो, कह दो कोई महाराज आ गए। आओ, कल सामान से लगवाओ। लगवाओ, तैयारी लगवाओ। आओ, 100 रुपये धोखे। आ गई। हैं? दान दक्षिणा में कमी तो ना रहे इन लोग जी, कंजूस तो नहीं है। अब ये तो ये ना, बाप तो है ये ना कंजूस, हैं? लेकिन उनसे बड़े तो भाई ससुर उनके लायक का पचे। सो तुम्हें तो जिते 100 है, सो तक 500 मांगने, ठीक है ना? हम कत के ससुर 500 की जगह 200 तो दे ही दे। वो तो ठीक है। हाँ, हाँ। हम जाके है, जैसे तुम कहे कि दद्दा कंजूस है, हाँ। ऐसो नहीं कि देवे ना कछु और, अरे, पता चलो कि गाँव पट जा, कथा बाँचत बाँचत तो मिले कछु तो ना। अब करनी लगन ना, तुम्हें तो स्वाहा से मतलब है। हाँ। बस, स्वाहा, आवे तो समझ में। पहला तय कहे हम तो। हाँ, पहला तय कर लियो। हाँ। दक्षिणा अच्छी मांगने में। हाँ, चार। बुलग्गा अच्छा लगवा, अरे, बुलग्गा तो उनने कही थी एक घर से एक एक, हमने 100 चूल से दे दो। कंजूसन के तो कबे मिलाते सो। सही। चलो, चलो तो फिर। दद्दा, बाबा जी आ गए, बाबा जी आ गए, दद्दा। कौन है, कौन है? उठ जल्दी, उठ राम दी ले। बाबा जी आ गए, बाबा जी, बाबा जी। जल्दी, जल्दी। बे कत्ते कतना को कलश मलश धर लियो। हाओ, हाओ, ले आ, ले आ, ले आ। हाओ, हाओ। हाओ। बे, आ तो गए। हाँ, हाँ। विराजबो होय, विराजबो होय। चप्पल डालो में। मनोरंजन हो, झाले रहती। अरे, जे तो खवाई में से आगी मोर। हाँ, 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 हाँ। ऐसे बाबा जुगा मोई समझ में नहीं आवे। मैंने कहते थे खंदिया बाई ले आ, ये खंदिया बाई, ये नहीं है, लवा ले आ। अरे, अपना नाप नाप के तो आ, मैंने कही कि चलो जे ये कौन है तेरे? जे कम दक्षिणा भी लें। हाँ। समझत नहीं है धंधा, तुम समझत नहीं है। ठीक है। बिराज लो, बिराज लो। एक काम करो, एक साफ लोटा में पानी लियो बढ़िया, हाँ। और तनक सो लियो आटो, चौक पूजे में। ले, ले। ठीक है ना? जल्दी, और जल्दी। तनक सो गेहूं लेते आओ। ओके। ओ लड़का। ओ हल्के लड़का। हाँ, हाँ। ओ बहू। हाँ, हाँ। एक काम करो, सुनो, दोई बहुअन को बुला लो और दोई लड़कन को देखो। हाँ, हाँ। जल्दी कर दे, ओ फटाक से। बड़ी बहू, बड़ी बहू। ओ हल्के लड़को। दक्षिणा में कमी नहीं छोड़ने, जब इनको बमकबो बंद हो जाए। वो हमारे ऊपर छोड़। हाओ, हाओ। हल्ला ना देते हैं। अपनो काम कर लेगी। हाओ। और तो कमी रह जा। हाँ। बहू, ओ बहू। हैं? बुला ले, जल्दी बुला, लेट होए कल। अरे नहा तो आ, नहा तो आ, जल्दी आओ, जल्दी आओ। ओ, अरे जजमान, औलाद करो जजमान। अब भाई क्या, ले आओ, ले आओ। हाँ, ऐसा, ऐसा। हम बताओ, हाँ, चौको पूरो। हाओ, हाओ। बेटा। हाँ। वो ले आओ जो तने एक लोटा ले आओ। हाओ, हाओ। और लोटा में जल ले आओ। हाओ, और ठीक है, एक थाली। अन्न दान करने उसको बोले थी, हाओ। हाओ, हाओ, हाओ। और बोरा के नाज लेता। हाओ, एक बोरी। हाँ, मतलब, अबे लेता के लोग। हाओ। हाओ, बोरा बांध दी का बाद में। बाद में सुनो, पटौनी में ले ली। हमें उनके लाओ खाबे पीबे, हाँ, बनाती दादा, काहे चिल्लाती थी? ए, मैं का कल्ली में काहे दद्दा बुढ़ापे के सटिया गओ। बोला तो बेटा, हाँ। चली जा तो फिर, चली जा। पहले, सुनो, राम, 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 सीताराम, सीताराम। हाओ, हाओ, हाओ। अब लो, इधर ले आओ पिसी। हाँ, तुम्हें का कहना पंडित जी? पिसी लेते आओ बेटा, तनक सी। पिसी लेते आओ, हाँ, लेते आओ। और वो लेते आओ, सामग्री ले आओ तनक कथा की। हाँ। सावट लेता आओ, एक सावट लेता आओ, हाँ। एक कलश लेता आओ। हल्दी, चंदन, हाँ, हाँ। और चावल थोड़े, दाल। तुझे सावट है। हाँ। ऐसा, दो लो, हमारा पूरा परिवार, पूरा परिवार आ गया। हाँ, हाँ, लो, सही बात। बैठ जा सब जने, राम, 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 सीताराम, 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 सीताराम। गुंडी लेते आओ ना जी बेटा, गुंडी। वो तो ठीक है। वो तो ठीक है। अरे, बात ही होनी आ कछु। और जोन बहू नहीं होवे, वो हमारे बगल में बैठा दो। और हाँ, पुरानी हो, अरे, कछु नहीं मतलब। आदमी है ना, वो पता है। ओह, सॉरी, डबल सॉरी। ओए, राम, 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 सीताराम। जजमान, बुला तो जजमान। आ बेटा, ना बैठ जाओ। आ ना, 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 बैठी जा, बैठी जा, तसल्ली कर ले पे तनक। हाँ, हाँ। बैठ जा। ज्यादा ना उठता। राम, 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 सीताराम, जो सीताराम। कोई ले आओ के ले। बहुत ही। जा तो ससा कपड़ा की ले आओ। गोलियां पे तो कम है। हाँ, ले तो सही बात तो चले। चले बात चले। चले ले तो ना चले। हाँ, हाँ। घी लिया, घी। अजय कौन बे बाबा जी को सब चला ले। हाँ, घी लिया तो ना। आओ। घी ना हो सो डालडा लेता आइए। हाँ, कहते हैं, ना, हाँ, ना। माँ ससुर ते चौक पुण्य। ना हो, होएगा, होएगा, ना भागे। कब भागे? दिया को जला। चलो जा, सब भाग। आओ, तो माँ बैठो तुम दूर। आओ जा तो सही। आवाज औलाद तो, आवाज औलाद ही है, मच्छी औलाद ही, का कड़ा का जो। घोड़ा सूधा नहीं हो रहा, ऊपर से तुम दांती दे। अब तुम्हारा सूधा ही का हो? अरे, मोरी 5 बजे कथा। अरे, सीधा काट दे, सीधा काट। अरे, का हो? ऐसा। लो, जा, सही रहो ले, जल्दी कर लो ले, जल्दी। अरे, ई में का होगा? समधन ले आओ। ऐसा। ये तो सीधो करने। हाँ, तो सीधो नहीं होता। अरे, नंदू, अरे, उनको मुसीबत नहीं बना। हाँ। हाँ, हाँ, जा। अरे, तो हमारी कथा बच रही, बताओ, का कह रहा है? कथा का आवे, बुलाओ के हमारा घोड़ा सुधा आवे। ये तो मोह हो तो कह जे फोन ऑन, मोह हो कह। अरे तनक जजमान, हाँ। आगे लिया तनक सी। हाँ, हाँ। हाँ, जजमान। हाँ, हाँ, का ले आओ? हाँ, खवास। हाँ? 26 अस्पतालन में दिखवा लो। हाँ। कोनो डॉक्टर ने जो सूधा नहीं कर पाओ, ना दो भैया ने मिलके अरे तो बड़ी नौनी बात है भाई, नौनी बात। देखो तो सूधा होन लगो। सूधा होन लगो? लिया बेटा, हो तो तई जाई। बुढ़ापे के होन लगो तुम्हारा गोड़ो सीधो। जवानी में नहीं बात सूधो गोड़ो। सो तो एक कई महाराज ने, हने की अब तो दावे लको ले। अब बड़ा आवाज तक कम बोलेगा इतना। अरे बता दे, मैं तो। तो बाप नहीं बोला, तो ये तो जब तो तैं बोल रहा हूँ। हमारा बाप का है पुराने हो जाए, हो जाए। अबे नहीं लगा, कम खा। वो तो ताते हैं। ले तो हमें नहीं, हम तो जे जात जाए। चलो जा, हमारा तो होगा काम, चलो जा, जा। आवाज जो देखो, कैसी बातें कर ला तुम, बिराज लो, बिराज लो। अच्छा, का इनके व्यवहार से के हम, ना तो जत्ता तुम्हारा व्यवहार नहीं है बिल्कुल। ठीक है, बता दिया मैं। ठीक है, कौन पकड़ के हूँ, ससुर हम भगा। मैं जो जात। अब दत्ता देखिए, रन तो देखा है, हम तो लप लप के कर रहा बहुत ही। बस कह रहा लियो। जजमान, ई खवासों का नहीं समझे, मोए बगल में एक ही जगह होत के होते। हाँ, जगह तो बैठत नहीं है। हाँ, इते बैठत हो गए। बैठ लो। ते ना हम आए, ते कहाँ बैठत जाए? अरे, नो। दत्ता तो पे हम अपनी हाँ। उन्हें लवा लिया है। लवा लिया है। ओके। भैया, आओ, सब जने आओ, कथा में लेट हो रहा है, हमें दूसरी जगह मौसम जाना है। केरा नहीं मंगवाए? अरे ना, हाँ, बैठ ससा, केरा वाले। चल। ऐसा। अरे हमारी माँ से मैं कहता, जो मूड़ पे हट रहो। हाँ, हाँ। मूड़ पे, टांग पे टांग धर के बैठ रहो। ससुर ना हो बे। राम, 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 अच्छा, राम, बैठ जा, बैठ जा, शांत बैठ और नंतर सीताराम, सीताराम, सीताराम। भोजन दे। देख, बैठ रहो। अब दद्दा के यहाँ शांत बैठ, मैं का कर ले? अरे, ना, बैठो ना, इते बैठो, इते बैठो, इते बैठो। अब बेटा, तुम बैठ जाओ ना, हाँ। तुम बाँचो कथा, लो, हम इते बैठी, लो। ऐसा सही है। हाँ, बाँचो, बाँचो। हाँ, हाँ। राम, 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 सीताराम, सीताराम। ओए मचो, तुमन माच बैठे, धरती में तुमन फट्टा पे बैठ गए। उठो, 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 उठो। तेरा दिमाग है तुम में कि नहीं? उठो, उठो, उठो। चलो उठ। उठ जल्दी उठ। बैठो, बैठो, माच, बैठो। बैठो। हाँ, हाँ, हो। हेलो। मैं पहला जानत तो कहीं घर में ऐसे ही हाँ। कोनो फायदा नहीं है। देखो, ढंग से कथा तो न हो तो ठीक है, नहीं तो हम दूसरी जगह की कथा ले हैं, लेट हो रहा है। पंडित जी सुनो, हम माफी मांगे, हम तना भी तैयारी कर रहे थे खाना पीना की। हाँ। बैठ जाओ आप, इन में का है, ते नहीं बता सकती कि पंडित तुम बैठ जाओ, तुम उनकी दिक्कत नहीं है। नहीं दे तो कौन है? भगिए खबाजू, भगियो, भगियो। हाँ, हाँ, लो, साइड आ जाओ तुमने हमें। यह किने डाल दो है? ऐसा। दादा, मैं क्या बैठा ना बचाए जाओ हम। पहले जब कथा का हो जान दे, बैठ के ले बैठ। हाँ तो खबाजू। हाँ जी। एक काम करो। एक काम तो देखो, आज हम कहे ना, ये तो हमने 50 काम निपटा रहा, तुम एक काम की जाए फिर रहे बाबा जी, ऐसी आदत देखो बेकार लगा तुम्हें तुम्हारी। यस। हाँ खवास। हैं? कथा हमारे हिसाब से होने का तुम्हारे हिसाब से? होने तो बाबा जी तुम्हारे हिसाब से है, लेकिन जब तक हम समझने में आगी ना थे, तुम कथा कैसे पहुंच रहे हो? जो बताओ। बिना ही पूछे आगी धर दी। हम तो भाई के जिते चाहे ना पूछे। जो कि कौन सी है जब पकड़ लिया कबाड़ ससुर, लते यहाँ वो देते हैं। बहुत लुक लुक कर रहा ससुर, आगी धर रहा कहूँ कछु, और ससुर इज्जत से तो बैठ नहीं हो जब। हाँ, हाँ। इधर ये देखो 36 विद्या ससुर। हाँ, जा की खबाजू मैंने। हाँ जी। तनक रामधीले दद्दा के समधनन में तुम बिना फालतू को ना धाओ रामधीले, कहाँ धाओ? हमने तुम्हारे दद्दा की कथा बहुत दी है बेहाल। अगर ससुर को पाए फिर जागी को लगा ले, कर ले, तुम ही कर ले। बाबा जी, तुम धाए दियो समधनन में। कर ले। हम बाँच ले बिना। हाँ, सब बाँच ले। इतनो कतई कतई कर रहा जब से, मुँह ही नहीं रुक रहा उको। हाँ, हाँ। अरे बाबा जी, हम ना लौटी, सो बिना दक्षिणा को घर पहुँचने शाम को, सो घर वाली हो लतिया देने संगे, सो सब हो जाने। लो, कर लो कथा, लो। और भागिए, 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 आ जा। ओते की ना के बीच में बैठ जाते, कोई बम्मन के बीच में काहे बैठ रहे हो? ऊ के संगे कथा बाँचने का? ओ, सॉरी। इते, इते आ जाई। तुम बेटा ना हो, भगिया तो ना। हाँ, इते आ जा, इते आ जा, भगिया रामधीले, भगिया नहीं। जितना ऐसो बैठ ना, हाँ। दादा, तुम मैया बैठ। ऐसो बैठ, ऐसो। ए, बेटा, अरे, हमें बाँचने नहीं है यार, जो मुँह ऊपर हाथ की बात। हाँ, हाँ, हो रहा तुम। अच्छा, बा हो रही सो कछु नहीं। दादा, मैं हो रहा सो बुरा लग रहा। देखिए। ना, हाँ, बैठ बेटा, ना, हाँ, बैठ। नहीं, उनकी नहीं है दिक्कत, बालिका ना बैठन तो कोई दिक्कत नहीं है। नहीं है, भगिया नहीं है। ए, भगिया ना, हाँ, भगिया। चलो, खबाजू। हाँ जी। वहाँ लगाओ सबके लाने। दद्दा की स्टेप नहीं होया जाए, कहूँ संगे लगत जे। अच्छा, तो कहीं नहीं आई का? हाँ, वही तो मैं इंतजार कर रहा हूँ। काहे सब जने अपनी अपनी स्टेप नहीं थे और दद्दा की स्टेप नहीं है ना, जैसे वो तो बेकार लगा है। ससुर के तो का लेने ने? हमें का लेने तो ले। वो कौन अंतर? तो बीच में टांग रहा हूँ। का डुकाई गया नहीं है का? ये कह रहे है। आज जगह खाली है, रामदेई डुकैया होती तो भय जाती। चलो, चलो, रो नहीं, रो नहीं, रो। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, टेंशन नहीं लो। रोगा नहीं, रोगा नहीं। नहीं हाँ, भगिया नहीं है। ऐसो कछु नहीं है। तना एक काम कर लो। सो जैसे जो जोड़ा से नहीं है, सोने तना खड़ो कर दो, ने अलग कर दो। चलो भाग जा दद्दा, भाग जा। और जल्दी हवन तो हवन शुद्ध हो जाए, सो हम भाग जाए, सो। देखो लो, टाइम नहीं है हमें यार, तुम बहुत देर लगा है। उन्हें कहो दादा, हाँ कहो, ठोड़ो ना दू, और जोड़ा से तो बैठो, तुम तो ऐसे साइड के बैठ जाओ, ऐसे बैठ जाओ तनक। जनो सिंगल है, सो उन्हें कह दो, खड़ो, इते बैठो, जोड़ा से बैठो। अब तौलिया डाल लो, मुंह पे तौलिया डाल लो तनक। हाँ, हाँ, डाल नहीं, नहीं मैंने। मो दूसरी जगह कथा वाचन जाने। वो कथा तो सुनने थी। अब दादा हो जा ठाड़ो, माँ हो सुन ले सो। ओ कहते मोई लुगाई जे कहते मोई पाँच है, मैं बैठ। अरे ना, ना, सब खबास की ना। मैं तो ससुर ससुर खबास हो के मोई पाँच है अब। जो डाल ले, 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 बैठ जा। ते मोई घर लुगाई कहाँ? दो, हम दो तब है। ए भगाया कि नहीं भगाया? ओ, सॉरी। कहाँ से जो खबास, फ्री में आओ तो का जो पैसा ना लेंगे। तेल ले आती है सही फालतू। दद्दा उठ जा अब। अब दद्दा हो जा ठाड़ो। लेओ बिठ के ले, हाँ, जब लगे सो मैं भगो जा, लेओ। कर लो, कर लो ससुर, हाँ, कर लो। नहीं, 10 दे कह दी कि दद्दा भग जा, भग जा। इतई ठाड़ो रहन दो, इतई बैठ जान दो, बैठे आते, इतई सुन लो। अब ते ई साइड आ जा। हाँ, हाँ, ये उहाँ इतई बैठो दो, तुम ऐसे साइड जाओ ना, ऐसे। ते ले लिए खवास पैसा और ते ले लिए ससुर। अरे, ये तो कोने बैठो, इतई बैठो, बैठे। बेटा बैठे आ, बैठे आ, कोई दिक्कत नहीं है। ये तो कहेंगे ऐसे, बेटा तुम भी आ जाओ, इधर आ जाओ, मैं सही सुनाते हैं। तो नहीं, हाँ, भागे, आ जा। हाँ, और खवास, जल्दी उलात को, हैं? आओ लो। बस एक काम करो। जो जला लो, दीपक। दीपक जलाओ बढ़िया। दीपक। और सब जने वो ले लो, अपने अपने हाथ में संकल्प ले लो। हाँ। हैं, ठीक है, अब पैसा लीते हाथ नहीं करने। पैसा लो, पैसा। दद्दा। सास करने बैठा हो नुइया। औलाद को, औलाद को, आवाज अब देखिए पंडित जी राम दिले बाद में हो जान दो कथा। सो सब हो जाए बाद में, कोनो ऐसो ना राम दी खलता भाई भाई के जे होते से। चलो ठीक है, एक काम करो, तो फिर हरदी चाव ले लो सब जने, हैं? हरदी चाव ले लो हाथ में। ओ खवास तुम कहाँ देख रहे हो? आगी बाओ। ओ, जाके हरदी चाव तो है ना, यहाँ कहाँ दे देबे? लियो बेटा, हो तनक हमें दूसरी जगह भी तो देखन जाने, हमें कोने देते के जो काम है। ओ तुम का कर रहे हो? वो कत उठा लिया बा पोथी। पोथी की थैला में दई, थैला में। थैला में। हाँ। ओ बेटा, हो हरदी चाव ले लो सब जने, ठीक है? पैसा तो अब लाए नहीं है। अब देखियो पंडित जी, जैसे हरदी चाव बाद में हो जाए, सब टेंशन का कहने लगा। अरे यार, ऐसी कथा तुम्हें बचवाऊं ने, ना तुम पैसा ले आए, ना तुम हरदी चाव ले आए। तो बेटा हो, एक काम करो तो फिर। हाँ। कछु वो है, चंदन, चंदन है? कछु नहीं है। अरे भगवान, कछु नहीं है। तो महाराज, या कथा का हुआ, हमारा दिमाग खराब हो रहा है यार। ना तो पे हम इते ना सुन खवास, जा कही। हाँ? अब बाँचे दे, हम तो लत्ता पेड़ी जो कुछ। बस तो दो यार। जैसे ही उनको कहबो, हाँ, जैसे ही हाँ। हमारी कथा बाँचबो। हो, हो, लगो तुम तो, मैं करने लगा ससुर के, आंधी है घुइया, घुने है चना, मोए समधी जी जब घना के घना लगो तुम तो कहो। तो जो का कर रहे बेटा? भूगोल कथा? जब कौन सी कथा है? जावे नैया चली बेटा है वो। पहला चलत ती सत्यनारायण की, वो अब चलन लगी जा भूगोल कथा। आओ। का है के जिते सब कछु व्यवस्थाएं होती ना, उते अब सत्यनारायण की कहत हम। ऐसा। और जिते व्यवस्थाएं कमजोर हो, सो फिर भूगोल कथा कह दी। ऐसा, जल्दी को अपनो पैसा अपनो घेकड़वा का। आओ। तो दो ना दो। दियो ना, का कर रहे हैं? जा बाँच दो तो फिर। हाँ। बाँचो तो फिर। आगी झोंको ही में समधन में। आगी मागी कोई जरूरत नहीं है। सब बाद में हो जाए, जैसे दक्षिणा बाद में हो जाए, वैसे ही आगी बाद में हो जाए। जैसे संकल्प बाद में होने, जैसे हरदी चाव बाद में होने, जैसे चावल चंदन बाद में होने, ऐसी बाद में आगी बाजे, बाद में दिया चल जाए, का दिक्कत है? हवन हो जाए बाद में। तुम तो बस जो कछु हम कासू का चलो। चलो। ठीक है? हाँ। ओम भगवान मंगलम भगवान पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ओम ओम गरुड़म ध्वजा गरुड़म। ओम नमो नारायणी नमोस्तुते। बोलो, बोलो। कुछ बोले नहीं जी। ऐसी है ससुर दासी। बोल लिया तो तुम्हारे हाँ। गूंगा के घर में कथा का आखन था। सर्व सर्व शक्ति सर्व शक्ति ओम नमो नारायणी नमोस्तुते नमो नमो कालियाय नमो नमो पृथ्वी संत्यासमागस्य नमोस्तुते। अरे अपन तो कहो आज बकवास को सुन रहा नहीं यार। बोलो बको कछु हुआ? का बके? आज हम भैंसिया का पे गए थे यही से। अरे तुम्हारी भैंसिया की। सुनो तो, अपन हम करा लेने। सास के 16 बच्चे तो मिलने, 16 बच्चे देने और ससुर तो बकवास क्या दी मैंने 250 की पूरी। अरे तो कथा हम से बकवास कम कर दे, शांत बैठिए। का कह लगत सोन की लुगाई लेके भाग जावे। हो, तो मैं पैसा बनाओ ने अपने पागल हो। बनम ने गोड़ो। तो बेटा, हाँ, फैशन बोलियो। अच्छा, फैशन बोल रहे हैं? हाँ। जैसे अंधेरी से तो जैसे काय पे गई है। अब जैसे दिन डूबे लेवे भी जाने, कहे कुल्ल की भैंसियाँ सुबह से नवेरने उठ के अपनी भैंसियाँ कौन है। जैसे फिर दो तीन पड़ा रखे हैं, फिर वैसे अपनी पड़े, अपना हल्को से पड़े भी नवेरने उठे। अब जैसे ऐसा हुआ कि बड़ी पुली चलो लो जाने, उधर हमें ले भी खिलाने। और अगर ज्यादा जो बहुत सुख है, हमें टेढ़ तक जाने या उठे। अंदर का ग्वाल बाबा लो तो जाने ही जाने कहाँ ना। और ऐसो नहीं बस फिर जंगल लो जाने उठे। और सुना दी हमने तो, अब तुम अपनी बता दो कहाँ क्या है। अब का है, अब हो तो गई। तुम मुँह धो लो, आगी में धर दो, कुरेद दो जाओ। हैं? यानी कि तुमने तो सुना दी कथा, हो तो गई, अब का सुनाओ? का चाहत भज्जा, तुम चाहत का? तने गम खा, तने मोय दक्षिणा को सवाल है। तो दक्षिणा की पई हमार ससुर ते। हाँ तो बेटा हो, एक काम करो, जैसो जैसो हम बोले वैसो बोल रहे, ठीक है? ओम नमो पृथ्व्याय नमः। बस बाबा जी, बस। चरण को है आपके, उनमें चप्पलें पै के नहीं गए। बहुत कष्ट होत जिला में दिन। खबर ते तो का दिक्कत हुई? उनकी कथा उन्हें जैसे हमारे सास को बोल रहा है का है? उस सास को ठड़ा होके नहीं मूत पाऊँ। पूरी कथी गीली का के दादी उच्चे सास के ने। बाबा जी, तुम्हें पता है कि हमारी लोग हमारी बात ना कथा। ते अपनी सुना दे अब। दूसरी जगह की कथा होनी हमें कह पाए, हमें दूसरी जगह कथा कहन जाने। तुम उन्हें बचवाउने कि नहीं बचवाउने? तो हम औरे का कह रहे, तुम बचाओ, जब तुम बाचो जब तो सुने हम औरे। जैसे तैसे जे शांत है, सो जे चालू हो गए। अब हमारी कथा को कोनो सवाल ही नहीं उठ रहा। बेटा बोलो भली लेट है, लेकिन बोलो तो घाबा से नोनो है ना। तुम ना कथा करवाउने कि नहीं करवाउने? शांति पकड़ो तना। ये खवासा समझा, जो मिलो तो तुम्हें गाँव भर में खवासा। का क्या जजमान? हमारे ते झक मराए बैठेगा, कथा ही सुनवे बैठे। ओ, सॉरी। करो जल्दी करो, औलाद को। तो फिर जैसी जैसी हम कहें, वैसो वैसो कहे। चलो जल्दी, का है, दूसरी जगह के लाए भी इंतजार में ठाड़े हुई हैं। हाओ, हाओ। उधर दो एवे के बाद को खड़बड़ा, आदमी जो है क्या गाँव के? अब को जाने कुआ ठाड़ो। ए, दद्दा, जाके देख आइए कुआ खड़बड़ाउत है बिटकुले। कुत्ता उत्ता तो नोई। ठाड़े हुइए पूरे गाँव के, चूल से तो बोलो गदम हुआ था। जनते दे दो न्योतो, घर में कल लगत बा केसी हम कत का हो। बाना जी, बाना जी, बाना। बानी के रहे हम। हाँ तो बेटा कथा सुन लो, है, तनक दो जल्दी कहो है। हाँ, लो, कर लो। तो बोलो जैसे जैसे हम बोले वैसे बोलियो है सब जने, ठीक है? जैसे जैसे हम कह रहे हैं वैसे वैसे सब खां बोल रहे हैं, ठीक है? जब तुम बोलो जब तो बोले, जैसे जैसे सुनने लगे एक घंटा से। हम मंत्र पढ़ रहे हैं और तुम उन्हें स्वाहा कहने, ठीक है? तो जब बोलो जब तो हम उन्हें स्वाहा कहें। ओम नमो धरती माताय नमः। ओम नमो धरती माताय नमः। ओम नमो गौमूत्राय नमः। ओम नमो गौमूत्राय नमः। ओम नमो संत समाजाय नमः। ओम नमो संत समाजाय नमः। वो नमो नहीं कहो, तुम स्वाहा बोलो। तुम नमो नहीं कहो, तुम स्वाहा बोलो। अरे प्रभु, हमने तुमसे का कही थी, जैसो हम कहें वैसो करो। अरे प्रभु, हमने तुमसे कैसो कही थी, जैसो हम कहें वैसो करो। कहाँ फंसे यार? कहाँ फंसे यार? अरे प्रभु, हम जा कह रहे कि हम मंत्र पढ़ रहे, तुम स्वाहा बोलो। अरे प्रभु, हम जा कह रहे कि हम मंत्र पढ़ रहे, तुम स्वाहा बोलो। ओम नमो धरती माता नमः। ओम नमो धरती माताय नमः। ओम नमो पापाय नमः। ओम नमो पापाय नमः। ओम नमो मम्मी नमः। ओम नमो मम्मी नमः। ओम नमो दद्दाय नमः। ओम नमो दद्दाय नमः। ओम नमो नमो नमः। ओम नमो नमो नमः। नमो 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 नमः। नमो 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 नमः। ओम नमो उल्लुआय नमः। ओम नमो उल्लुआय नमः। ओम नमो कुच्छाय नमः। ओम नमो कुच्छाय नमः। ओम नमो गुच्चाय नमः। ओम नमो गुच्चाय नमः। कथा होए, देख ले, आज लो नहीं सुनी मैंने, गुच्चाय नमः। जो कौन सी कथा चले? ससुरन में लगत है का? नमो नमो नमोस्तुते नमो नमः। अरे पंडित, अरे नो। ओ बाप, ए, ओ मताई, ए, चल रही। ओ भगवान, हाँ। और मन देखत देखत भोताए हो गए। चलो, अपने अपने घर, चलो। ना, हम भाग आई। चल। तो मैं का करी, मैं अभी तो सफाई ना कर, मोई का गलती है? वो का पड़ा तो, गुच्चाय नमः। मैं का करूँ ये तो बताओ। मैं का करूँ? हाँ।